आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। बहुत ज्यादा इंतजार करैला के बाद पावर स्टार पवन सिंह फाइनली लाइव आ गई नहीं। आप लोग लाइव देखले हो खब जा, ऐसा तो हुई नहीं कह सकत कि पावर स्टार पवन सिंह लाइव आई और लाइव से उनकर फैन चूक जास। लोग कहेला कि पवन सिंह बहुत घमंडी हवन, पवन सिंह बड़ी सातिर हवन, पवन सिंह केहू के दबावल चाहेलन, पवन सिंह धोखाबाज हवन। का आप लोगों के चेहरा देख के ऐसा लागता? एगो गांव घर में बूढ़ बुजुर्ग कहावत कहेला कि आदमी के शकल देख के इंसान के चरित्र के पता चल जाला। भैया लाइव भैला हान और कितना बढ़िया से अपना बात के रखला हान, आप सबसे आशीर्वाद लेला हान और कोनो फालतू बात ना, ई क्वालिटी आप केहू और में ना देखो। भैया आइलन, अपन बात रखलन, आप लोग से बात कैलन, जोन गाना के प्रमोशन खातिर आइल बने या जोन गाना के आप लोग आशीर्वाद दिले बने जाओ गाना खातिर आइल बने तो गाना के बात कैलन और गाना के बजैलन और कितना बढ़िया से अपन बात रख के और कितना चेहरा देख के एनर्जी मिलेला। कुछ लोग होला जेकर लाइव देख के आपके खुद मन उदास हो जाए। बाकी आप लोग देखनी आ जा लाइव के और फाइनली शाम तक हम पुदीना 2.0 जो अमित भैया लाइव में कहला हन कि 6 मिलियन जा चुकल बा, 4-5 घंटा में 6 मिलियन जा चुकल बा। आप लोग जानते हैं कि यूट्यूब के व्यू अपडेट होके में टाइम लगेला। बाकी आप लोग धुआं उखड़ले रह जा। एक पहले हम एगो वीडियो डालने बनी, वो नहीं देख ले तो हमारे चैनल पर जाके वो वीडियो के देख सकते जा। बाकी लाइव देख के हमारा दिल एकदम गदगद हो गई बा। आप सब आदमी पावर स्टार पवन सिंह से यह उम्मीद रखी ना जा कि लाइव आवस, भैया मुस्कुरास और हंसी मजाक करस और बात बढ़िया से करस, बिना कोनो टेंशन, बिना कोनो आलतू फालतू राजनीति कैले। और भैया फाइनली हुए कैला। बाकी खेसारी भैया भी लाइव आइल रहन। ये वीडियो के बाद शाम तक एक वीडियो लाइव कि खेसारी भैया के जो बात रहे, जो एक बा कोनो जो ऐसा ना करे के चाहिए, लेकिन एक शुरुआत भी खेसारी भैया अपना गुरु कहेला खेसारी भैया के उहे कैले रहे। आप लोग जानते हैं वो मैटर पे बात करब अगला वीडियो में। बाकी आप लोग पुदीना 2.0 के गर्दा उड़ैले रह जा और हम तो बार बार देखत नहीं गाना के, आप लोग भी देखत रह जा। अब बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ चैनल सब्सक्राइब करके जुड़ जाए। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर जा।